संगवारी हो, मोला रोटी बेले नहीं आए दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग में। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ फिर से मैं बहुत दिन बाद आज ब्लॉगिंग करत हूँ, शायद 12:30 के आसपास होवत होही। तो बने रहा संगवारी हो मोर ब्लॉग में। आज का का करत हूँ दिखाहूँ मैं ना। थोड़ा से टाइम नहीं निकाल पाऊँ संगवारी हो ब्लॉग बनाए बर लिए। रोज रोज मोर ब्लॉग अपलोड नहीं होवय, पर ट्राई करहूँ कि हो जावय। तो चला, अभी 12:30 हो संगवारी हो, मैं ना खाना बना देत हूँ। तो फिर चलो बने रहू, मैं का बनात हूँ दिखा। अभी थोड़ा इग्नोर करहा, पीछे लगा है कि ना, अभी बने नहीं है संगवारी हो, प्लास्टर नहीं होए है, बारिश के टाइम आगे ना, ए लिए अभी नहीं करवाए हमन। तो ऐसे काम चलात हन, थोड़ा सा इग्नोर करहा संगवारी हो, अभी पूरा फैले फैले है, अस्त व्यस्त है। तो चलो मैं खाना सब्जी बना लेत हूँ। तो आज मैं बनाने वाले हूँ चना और आलू, आप मन ला भी दिखात हूँ। ये दे चना और आलू बनात हूँ संगवारी हो। तो बने रहा मोर ब्लॉग में। और आज का का करत हूँ आप मन ला भी दिखाहूँ। बहुत दिन बाद शूटिंग कर, मतलब शूट करत हूँ, तो सोचत हूँ आज का का करहूँ तेला दिखा देत हूँ। मतलब 12:30 बजे के बाद। तो अभी मोर पति मन ह गे हे ड्यूटी, मतलब मोर पति गे हे ड्यूटी, मोर देवर मन ह गे हे अपन अपन काम, काम नहीं यार, मतलब पढ़ाई करे ल गे संगवारी हो। संगवारी हो, अउ चना एला भी थोड़ा से फ्राई करहूँ, ओकर बाद फिर ना मैं बनाहूँ। ये मसाला भी हो गए है रेडी। चलो फिर, बने रहो। हो, ये दे मैं बना डाले हूँ आलू अउ चना सब्जी, का आलू अउ चना के सब्जी। तो कैसे बने कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। और मैं फाइनली खाना सब्जी तो मोर बन गे, चावल है ना बस बनत है तो ढक के रख देता। और चावल मैं दे उबाल आ गई संगवारी हो। और फिर मैं ये भी बन जाही, फिर मैं सब झन ला खाना देहा। अभी लगभग 1 बजा तो ज़्यादा घंटा हो गया, मतलब खाना सब्जी मोर बनावत। चलो फिर बने रहू मैं। तो बने रहा संगवारी हो, मोर खाना बनाथे तब तक। अउ आप मन का का सब्जी बनाए हो आज, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अउ आप मन के तरफ बारिश होवत कि नहीं बताहा, हमर तरफ तो बहुत ज़्यादा धूप होवत हे, गर्मी एकदम बहुत भयानक हवय। तो आप मन के तरफ कैसे बताहा। देखा हमन ना नदिया भी सूख गे, नहीं दिखा, शाम को दिखाऊँ मैं नदिया ला। और पीछे भी नदिया है, धूप के वजह से नहीं दिखत हवय। संगवारी हो, खाना उना बना के मैं हा खा वा के, ड्यूटी ले आ गिस ना मोर पति हा, त खा वा के थोड़ा से आराम करेन संगवारी हो। अब अभी मैं हा जावत हवं थोड़ा से, मतलब पास के गांव, मोर ना आधार कार्ड चेंज करवाना है। शादी के हिसाब से मैं करवात नहीं रहे, वही के अब कुछ कुछ प्रॉब्लम आ गए ना, मोर यूट्यूब के वजह से मोला ना चेंज करवाए पड़ा था संगवारी हो। तो चला, चेंज नहीं होए, एखर कारण मोर बहुत से चीज ह रुक गए हेवय। तो आप मन भी बने रहा मोर ब्लॉग में, मैं दिखाहूँ और बताहूँ कि का चीज है तेला। तो मैं अपन आधार कार्ड पहले चेंज करवा लेत हूँ, फिर जब मोर पति के वेट करत हूँ, ड्यूटी जाथे तभे जब आथे। हेलो जी, का कैसे लागत तोला? लाइट थोड़ा लगा देबे मोर रूम में, लाइट बहुत कम है संगवारी, वाली अच्छा से नहीं आवे। अब मोर बाबू सोए होते, उधर के जाबो। पेपर मिल गया? चलो। मोबाइल नंबर लिख लो उसमें। मेरा किसका रखूं? आपका मोबाइल नंबर। तो संगवारी हो, फाइनली हम पहुंच गए थे आधार कार्ड चेंज करवाला। अब हमारा अभी ना आधार कार्ड चेंज होही, अभी भैया मन कहाँ गए, अभी 5-10 मिनट रुके कहिसे, तो बैठे हमन। ओकर बाद फिर मोर पूरा फाइनली चेंज हो जाहा, मैं परमानेंट अपन ससुराल में शिफ्ट होत हूँ संगवारी हो, एकदम बकायदा नाम वाम, आधार वाधार सब चीज सहित। अउ फिर मोर बाबू अउ मोर बेटा बैठे हुए हैं। बाबू सो गए ससुर घर से, यही सब है, सो अच्छी बात है ना जी। चला बने रहा संगवारी हो। अब कैसे लगी ब्लॉग कमेंट करके जरूर बताओ। जेन मोर चैनल में नया है तो जल्दी जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। तो चलो thank you. ये दे संगवारी हो, यहाँ हमन आए हवन आधार कार्ड एकर वाला। यहाँ चेंज हो जाही। Hi guys. Hi guys. Hello. Hello. Papa, finally हमर आधार कार्ड बन गे, बन गे। पता नहीं कब। एला कतका दिन लगत हे भैया? सेम। सेम। सेम, मतलब 10-15 दिन मान के चल। एक हफ्ता, है ना? एक हफ्ता मेरा बाबू का छेम छेम दिन आएगा क्या? है ना जी? छेम छेम। तो संगवारी हो, संगवारी हो, हमन ह ना घूमत घूमत आ गे हन। एदे एक दीदी मन ही हन, ए दीदी मन ह बनवात हे लाल खदान म घर, त ओला हमन देखे ला आन संगवारी हो। ए हरे मोर दीदी। मोर बेटा कैसे बात करत होती, मोर बेटा खड़े हे। अब एदे मोर पति, फिर हमन जाने वाले हवन अब घर। तो थोड़ा सा मैं सोचूँ इखर घर के भी थोड़ा से ब्लॉग बना लेता हूँ ऐसे करके। अभी पूरा फाइनल नहीं होय संगवारी हो, जीजा जी ह काहे ड्यूटी में हवय, ओकर छुट्टी जब होही तब आही करवाही। आर्मी में है जीजा ह ना, ए लिए तो बाद में होही। अभी ऊपर के दिखा दो, काहे कि नीचे में ना लाइट वाइट कुछ भी नहीं लगे हे, इनकम्प्लीट हवय। फिर चलो संगवारी हो, चलथन अब केक शॉप, तो केक वेक खरीद के फिर जाबो हमन घर। छुआ घर में खेलथे, देखत हस ए दे। हाँ, हाँ बेटा, कैसे खेला है दिखा तो, क्या क्या है भैया के साथ खेला है? हाँ भैया। हाँ। ऐसी गंदा गंदा खिलाते हो? हाँ। क्यों? मजा आता है। मजा आता है? हाँ। सही में? हाँ। अरे यार। मजा तो क्या? संगवारी हो, अब देख गए हमन घर, अब जावत हन, अब ए घर के पूजा होही त आबो, अभी तो इनकम्प्लीट हेवय, है ना बाबू? चल हमर घर जाबे। कहाँ जात हस? चल पेन। चल पेन। अरे मोर दीदी ना इकरे घर आए हवा। ए, चलो। आयु। घर कुछ ऐसे अच्छा है ना? त संगवारी हो, फाइनली मैं दीदी मन तीर आ रहे हैं मिले ला ना। अब जावत हम, अब तू मन आहा है। हाँ। जात हन संगवारी हो, देख डाले हो, आप मन ला भी दिखा डाले हो। मोर इहे आना जाना रही ना, मोर मायके समझ एहू हा। बड़े दीदी हो एक। ए, मोर बड़े दीदी है, इकर घर के पूजा होही तब आबो, है ना दीदी? हाँ, ठीक। हाँ। जात हन, मया दया रखे रहिहा बहिनी। हाँ। क्यों रहे हो यार उसको? ले, ले, ले बेटा, ले ले। पूरा निकाल। संगवारी हो, फाइनली हमन केक ले डाले। हाँ जी, केक शॉप। हो, आज हरे मोर देवर के जन्मदिन, तो मैं है ना सवेरे कुछ नहीं बनाए रहे हूँ, इसलिए मैं नाइट में बनात हूँ। तो एदे चावल बर ना, मतलब खीर बनात हूँ संगवारी हो, खीर बर पानी चढ़ा चुके हवं, चावल धोए हवं, अब ये दूध है, और साथ में हमन पूड़ी बनात हन एदे, ए मोर ननद है एदे, सानत हे ना आटा ला, मतलब पिसान ला सानत हे संगवारी हो एदे मोर ननद हा। अब मैं हा ए साइड ला देखत हवं ना, थोड़ा से दूध उध उखना मत करके, तो मैं ए साइड हवं। संगवारी हो, एदे दूध हा गरम हो गे, अउ एदे पूड़ी छाने बर ना तेल डाल चुके हवं। एती बर एहा ना खौलत हे चावल हा, ये पक लिही अच्छा से ना, तब मैं हा दूध मन ला डालही। अउ एती मोर ननद है दे अब बेले शुरू कर रही ना, देखा। तो संगवारी हो, मोला रोटी बेले नहीं आए दे। ए ह रोटी बनावत हवय। अउ देखा तो कैसे बनात, पूरा भारत के नक्शा, छत्तीसगढ़ के नक्शा बना दी ना। तो चला बने रहा, बने के बाद मैं दिखात हूँ आप मन ला, है। तो चलो संगवारी हो, उबाल आथे। संगवारी हो, ये देखो फाइनली पूड़ी भी बन गे ना रत्ना, पूड़ी बन गे। अब ये दे मैं ढक के रखेन संगवारी हो, काहे कि ना बहुत ज्यादा हवा वगैरह करत हवा ये दे। अउ मैं हा जात हूँ अभी लड्डू गोपाल ला दिए ला। चलो फिर चलथन, मैं हा ना कुछ भी बना लेथव, ओखर बाद में सबसे शुरू भगवान ला चढ़ाथव, चाहे वो खाना रहे, चाहे सब्जी रहे, कुछ भी रहे संगवारी हो। तो ये दे देवत हव, ये दे लड्डू गोपाल ला, ये दे सवेरे कन के ना चना अउ चना वे दिए रहे हव, चीटी आथे फिर ना, एला देवा ठीक, ए पानी भी दिए रहे हव संगवारी हो, पानी भी देथव सवेरे सवेरे। अउ ये दे अभी के तो ठीक। तो अब फाइनली हमन काटने वाले हन केक। तो ये दे केक रखा गे हेवय, अउ देखत हस महारानी विक्टोरिया कैसे बैठे हे। देखो एती पूरा फेंक दे हन ते। अभी ना कै बजत हेवय? 9 बजत हे का? 9 बजत हे संगवारी हो। अउ हमन अभी काटने वाले हवन केक। अभी बर्थडे बॉय आए नहीं हवय, वेट करत हन हमन केक। ये हरे केक उल्टा धरे हन का? देथंव तोला।